नाज़रीन, आवाज़ टीवी जे सर ते सकाफ़ती ॾियारो मल्हाइण जे सिलसिले में मलीर जे इलाइक़े गुलशन हदीद में भी समाजी तंज़ीम तरफ़ां तक़रीब कोठाई वई। रिपोर्ट करे रहियो आहे मंज़ूर सोलंगी। सिंध सकाफ़त ॾियारे जे हवाले सां सोलंगी वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन पाकिस्तान तरफ़ां आवाज़ टीवी जे सॾ ते गुलशन हदीद में सिंधी सकाफ़त जी वारिस सिंध सदा आबाद हुजे जे सिरे हेठि सकाफ़ती तक़रीब मरकज़ी सदर इंजीनियर इमदाद सोलंगी पारां कोठाई वई, जंहिंमें शाइरनि, अदीबनि, दानिश्वरनि, लेखकनि, उस्तादनि, सहाफ़िन, सुगड़नि वॾी तादाद में शिरकत कई। इन में सिर्फ़ सोलंगी न पर सभु बिरादरियूं शरीक थींदियूं आहिनि ऐं उमेद थो कयां त हमेशह जीअं ही सकाफ़ती ॾियारो ऐं 6 डिसंबर के हवाले से सजी सिंधी क़ौम ईद के ॾियारे वांगुरु उन ॾींहं खे मल्हाईंदी आहे। सकाफ़त के पंहिंजे अजरक के पंहिंजे टोपी के पंहिंजनि बेटनि के पंहिंजनि जबलनि के उन्हनि जी वारसी कयूं ऐं उन्हनि खे प्रमोट कयूं। हिन कल्चरल डे के हिसाब से जो अॼु प्रोग्राम मुनक़द कयो आहे उहो सचुपचु उन मां हिकिड़ी ख़ुशबू थी अचे ऐं ईअं सिंध में रहंदड़ ॿियूं ज़ातियूं जेके मजमूई तौर ते सॼी सिंधी क़ौम जो हिकिड़ो ज़बरदस्त हिसो आहिनि उन्हनि खे बि हिन क़िस्म जा कल्चरल प्रोग्राम ॾियणु खपनि। असां चाहियूं था त इहे जेको आहे सो सिर्फ़ु दिसंबर में छो मल्हाई वञे। सकाफ़त आहे, हिन सकाफ़त खे मुंहिंजे चवण में मुंहिंजे सोच मुताबिक़ त 4 मौसम आहिनि त घटि में घटि भला 4 मौसमुनि जे मुनासिबत सां मल्हायूं। ऐं सिंधी क़ौम खे हिकिड़ी रिक्वेस्ट कंदुमि त जेतिरो थी सघे पंहिंजे ॿारनि खे तइलीम ॾियारियो। जेकर अॼु हिते माण्हू अच्छा कपिड़ा पाए, साफ़ कपड़ा पाए तकरीबन पिया कनि या उन्हनि शिरकत कई है तो उनजो सबब तइलीम है। ये पे समझा सजी सिंध समाज लाइ प्रोग्राम तमाम हाई क्लास जो है। जिते जिते मुझे आवाज़ पहुँचे सभी सिंध वासियों के गुजारिश कंदुसि त ही सकाफ़ती लोक अदब मेला करायो ऐं पंहिंजे ॿोली ऐं क़ौम जी ख़िदमत कयो। तमाम असांजे अॼु ख़ुशी जो ॾींहुं आहे ऐं ईद जो ॾींहुं आहे। अॼु जेको प्रोग्राम थियो आहे ख़ासि करे मां त थैंकफुल हाँ असांजे आवाज़ टीवी वारनि जो जिन हिन माशरे जे अंदरि सिंध जे अंदरि हिकिड़ो शऊर ॾिनो आहे ऐं असांखे हीउ ॾींहुं मल्हाइण जे लाइ हिकिड़ो प्लेटफॉर्म मुहैया कयो अथनि ऐं सॼी सिंध अॼु असां सां गॾु हुई। बहुत अच्छा मैसेज मिला है सबको। हमारी भी कोशिश होती है, हम भी हर साल जो है मुल्तान से जहाँ हमारे चंद दोस्त आते हैं वो बड़ा अच्छा लगता है यहाँ पे हमारा सकाफ़ती जो प्रोग्राम होता है। इंशाअल्लाह ताला ये हमेशा लाइ ये प्रोग्राम सकाफ़त जा मल्हाईंदा रहंदासीं। ही प्रोग्राम मल्हाए करे असां को कंहिं ते एहसान न कयो आहे पर असां पंहिंजे हिन धरतीअ जी सकाफ़त खे उजागर करण लाइ इंशाअल्लाह हमेशा लाइ प्रोग्राम मल्हाईंदा रहंदासीं। असां ही सकाफ़त जो प्रोग्राम मल्हाए करे साबित कयो त सिंध हिकु आहे, कराची सिंध आहे ऐं असां सिंध जे बेटनि ते सिंध जे जेकी विरासत आहे असां उन जा वारिस आहियूं, उन जा मालिक आहियूं। असां पंहिंजे धरती जी हिफ़ाज़त करणु ॼाणूं था। तक़रीब में शामिल महिमाननि के सिंध जी सूखड़ी अजरक जा तोहफ़ा पेश कया विया ऐं टोपियूं पिणु पहिरायूं वयूं ऐं सकाफ़ती तक़रीब में शाइरनि, सुगड़नि ऐं फ़नकारनि पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कयो ऐं पिंडाल में मौजूद रंग तक़रीब के चाड़ चंड लगाए छॾिया। जो आम गुजारे सो जीअंदो रहंदो। मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पक आहे जो सिंध सवारे सो जीअंदो रहंदो। कैमरामैन अब्दुल लतीफ़ बुगियो सां गॾु मंज़ूर सोलंगी, आवाज़ टीवी गॾा।